अगर आप भी चाहते हैं पीके एंटरटेनमेंट की ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाएं। कि पेड़ डगरइले बा गेअर में धरइले बा कमर मोरा तोड़ देले बा कि बम दुनु फोड़ देले बा कमर मोर तोड़ देले बा कि बम दुनु फोड़ देले बा। हम नाही जननी एतना होई दूर दासा हमरा समान में वो चुआइले बलासा। हम नाही जननी एतना होई दूर दासा हमरा समान में वो चुआइले हम तड़पत रही भीतर हहरत रही तो देह झकझोर देले बा कि बम दुनु फोड़ देले बा कमर मोर तोड़ देले बा कि बम दुनु फोड़ देले बा। की रिकॉर्डिंग स्टूडियो छाना दाना चारू ओर से दबलस हमके धइलस पकड़ के कदेलस बेचैन वो तो ओही में रगड़ के। चारू ओर से दबलस हमके धइलस पकड़ के कदेलस बेचैन वो तो ओही में रगड़ के। तय भीले भाभात बा चलल नहीं जात बा कृष्णा कपूर हिरोड़ देले बा दर्द पोरे पोड़ देले बा कमर मोरा तोड़ देले बा कि बम दुनु फोड़ देले बा कि पेड़ डगरइले बा गेअर में धरइले बा कमर मोरा तोड़ देले बा कि बम दुनु फोड़ देले बा कमर मोर तोड़ देले बा कि बम